आदि मायान राम रायान, जत चालिया प्रभु तारो गजर, वत काई चालेनी काळेर। गुण दोष हमेम छई घणो, प्रभु तो दयारो सागर छी। सतबुद्धि देना भजन गायना, बस तू हमारो ईश्वर छी। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, ये समाजेर धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू आणि समाजेन दिशा वतावाळो नायकडा वसंतरावजी नायक, आत कळंबा आतेर बेठे वे माता पिता भाईर बेनो, वसे हमार बारेर गामेती आये वे कविजन, हमारो धाबा आतेर भिया प्रकाश महाराज, हा, रामी महाराज आणि हमारो हरिभक्त पारायण अनिल महाराज, ये आबे लगू कार्यक्रम किदे, बडो सुंदर कार्यक्रम हो। आणि आजेर विषय आपणेन सदरेनच मालम छ की एक जीवात्मा आपणे एमेती जायवे छ, जेरे नाम जमुनाबाई रामजी पवार। ओर जे छोरा छ धर्मा रामजी पवार, उकंडा रामजी पवार, स्वर्गीय आपणे माई छेनी उत्तम रामजी पवार, आत्माराम रामजी पवार, राजाराम रामजी पवार आणि जे दी भेन छ, एक भेन चली गी, धानीबाई आणि कमलाबाई। असो ही एक मोठो परिवार छ एनुरो। साधू संत के, याचसाठी केला होता अट्टाहास आणि शेवटचा दिवस. बोल बाबा. हाव। हा। कारण आबे लगू बडे विद्वान मातीशे मोठे महाराज। वा। आबे लगू गायन किदे। हावनी। म एक नानक्यासो महाराज छु। हाव ना। हाव। काई? नानक्यासो छु। नानक्यासो छु। मार नारायण। आयटम बी नोनू पेक्षा हलको छु। वा, वा। बोली बापू। हा। आबे लगू आचो गायन किदे आणि म बी मार वेळे वाकडे तमार समोर गायवाळ छु। वा। चुकी बोली वेजाय तो माफ करेवाळ तमच छो। आणि वेजाय बी चुकी तो काई केस तो नी करेवाळ छो तो। वा, वा। आजे का दीदी। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेठालाल महाराज की जय। सतेसाम की मातोश्री की जय। देवतुल्य वसंतराव नायक की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। ताना देवी की जय। आजो, आजो। आम्ही निमताची कारण. आम्ही आहे निमताची कारण. वा रे वा. ए बापू, बा. चलावाळो बोलायवाळो तू छी. हा, परमात्मा. करता करविता तू छी. हम निमतेन कारण छा. हाव. वा, वा. करतानी. हा. सेवाभायान प्रार्थना करू छू. वा, वा. आबे लोक हमार से महाराज सेवाभायान बलाय. बलाय ना. पण, हा, सांज चलेगो. वा, वा. हाव. वा. बिना चलेगे. चलेगे. सारे एक एक दन. दन. कारण. वा. साल चलेगो रे भाया. वा. जाये लागे मिना. वा. साल चलेगो रे भाया, जाये लागे मिना. भाया मारो, भाया मारो, भाया मारो. भाया मारो, भाया मारो, भाया मारो. भाया मारो, भाया मारो, भाया मारो. चालू विषय आत्माराम भिया पवार ढोलकी वाळे सारू की ढोलकी आरामशीर का जोरे? जोरे। हा। ओर सामुती 21 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद। कोनी, हमी कोनी। वो कोनी बापू। जेच जे। कारण। वा। साल चलेगो रे भाया। जाये लागे मिना। भाया मारो। भाया मारो। आयेची कना। भाया रे, भाया मारो आयेची कना। ए साल चलेगो रे भाया। भाया मारो, भाया मारो, भाया मारो। हा, कारण आज ऊ याडी धर्मणी कोनी। हा। आज बी याडी धर्मणी वाट देखरीच। हा, येई धर्मणीच। हा, जना अनिल भिया को वा। की खरोखर, वा, याडी बापेर किंमत हे जायचा। वा, वा, वा। कारण, हा, जर याडी बाप दोई वडी हे जाय। हा। हा। तो सेवा वेनी र। कारण, वा, वो सेवाभायार गरज छ रे भिया। वा, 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 वा। हाव, वा। वो संतेर गरज छ। संतेर गरज छ। कारण, वा। छोरा गोपाल करतारो। करतानी अशा तऱ्हेती ओ सेवाभायान प्रार्थना कीदे। वा। वंदन कीदे। वा, वा। ए सेवाभाया। वा। आज तारो समाज पूर्ण वाट देखरो। देखरोच। कारण वा, वा। ओर गरज छ भिया ए समाजेन। समाजेन। हा। वा, वा, वा। कारण आज हा? कार्यक्रम असो छ। वा। एक याडी नामेर कार्यक्रम। हा। कारण सेवाभायान एकच प्रार्थना करा। वा, वा, वा। ये जीवा, ये पवार परिवार माहिती। हा, एक आत्मा तारे कन आयच। हा। हा, ये ओन सद्गती मळे। वा, वा। पुन्हा रूपी, हा, ये परिवार जन्म ले। वा रे वा। कारण, हा, आज ये याडीर पाच छिचापर। पाच। कतरा? पाच छिचापर। पाच। वा, वा। आणि दी छोरी। दी छोरी। एक चली गी। वा, वा। हाव, आणि एक छोराई चलो। वा, वा, वा। कारण आज वो छिचापर याडी कंती वंचित वेगे। वेगे, वेगे। हाव। वा। कारण संत एके जागे पर को भिया। को, को। काई को? काई? आई वाचुनी पोर वेगळी। वा, वा। आई वाचुनी पोर वेगळी, अन ती तुटली पार। आईचा मावळला आधार। वा, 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 वा। काई को? याडीर आधार तुटगो के लागो। आई वाचुनी म्हणजे काई? वा, वा। आई वाचुनी। हा, याडी कंती। याडी कंती छिचापर, हा, वंचित वेगे। वेगे। आई वाचुनी पोर वेगळी। वेगळी। अन ती? वा, वा। अन ती म्हणजे? वा। म्हणजे नातो तुटगो याडी नामेरो। हा, नातो। नातो तुटगो। वा, वा, वा। आईचा, हा, मावळला आधार। वा रे वा। कारण, हा, हा जो पाच छिचापरून भिया। वा। उ याडी मळेवाळ। मळेनी, मळेनी। कारण, हा। ए घरदार सोडगी, शेती नातो सोडगी। ए याडी। घरदार सोडगी, शेती नातो सोडगी। वा, वा। आज ओर परिवारेती। हा, नातो। तांडेवाळेती। वा, वा। सगा सेणेती। हा। शेती नातो याडी तोडन तोडन चलेगी। घरदार सोडगी, शेती नातो तोडगी। वा, वा। तारो मोड मोड हरदाय राज। वा रे वा। कारण वा। याडी राज हरदायवाळो। हरदायवाळो छ। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। हा। वा, वा। याडी आठवण लावेगी। शाबास। पण, वा, मारी याडी ये, हा, आंगणो सुनो छ। वा रे वा, वा। से ये घरेम दिसारे। वा, वा। हाव। हाव नी। काका दिसारो, काकी दिखारी। हा। मोटबाप दिसारो, पण याडी दिखारी कोनी। दिखारी कोनी। वा, वा। कारण, हा, हे घरदार सोडा। महाराज। वा, वा, वा। ये परिवारे माई वागी, सगा सेणे माई वागी, जटाणी दरवाणी माई वागी। वा, वा। ये तांडे पेडे माई वागी। वा। छोडताणी भेदभाव। वा रे भाई वा। कारण वा। असो मनक्या जर कनती चलो गो। हा, तो हरदावच। हा। वा, वा। और परिवारेन दुःख वच। शाबास। पूर्ण तांडेवाळेन दुःख वच। दुःख वच। सगा सेणेन वच। वा रे वा। कारण हा। असो एक आचो व्यक्ती म्हणतो आपणे कनती चलो चलो गो। कारण हा। हे घरदार सोडून करतानी चालू विषय प काई को भिया नाम संजय? नाम को, नाम को। थोडा नाम। संजय सुखराम पवार। हा, संध्या सुखराम पवार। हा, संध्याबाई सुखराम पवार, ये हमारे भेने सामुती 151 रुपया दान करो। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। सेवा भाया आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात। कारण हा? आओ, ए तारे सारू झुरया, ई तारो परिवार। बाबो। छोडताणी चलगी हमारो घरदार। वा, वा, वा। कारण हा? आओ, मारे एक भजन र। हा? मंदिर शोभेनी कळसे बिना। कळसे बिना। आओ। वा। पण मूर्ती शोभेनी हा, हा। मंदिरे बिना। जसो ई आंगणो शोभेनी रे। याडी बिना। याडी बिना। वा, वा, वा। आओ। हा। मंदिरेर शोभा केती छ? हा, कळसेती। आणि मूर्तीती रे। वा, वा, वा। आओ। हा। आणि मंदिरेर कळसेती। वा, वा। आणि मंदिरे माई मूर्ती जाव। वा, वा, वा। करतानी जसो याडी ये घरे माईती चलेगी। चलेगी। आज घर ठालो वेगो। वा, वा। कारण हा। हे घरदार छोड। कारण आज जे बेटीर प्रेम केरेचा, वा। बेटारो तो प्रेम मळच। मळच। कारण जना भिया को, हा। जेर सेवा आच, हा। जेर सेवा आच, आच। ओर घर आचो। वा रे वा वा। ओर दरवाजो आचो। आचो। वा रे वा। म देखूच भिया अभी बरसात छ। वा। अब तो पाणीच कोनी आरो समजा। हा। पण म काई तेरवी तामेलो छु। वा। जेर तेरवी। हा। सेवा जे किदे कोनी जेर वात कूचू। वा रे बाबा। सेवा जे किदे कोनी, वा। हमारा गामे मेर वात छ। वा रे वा। आओ, जे सेवा किदे कोनी, वो 1-1, 2-2 लाखेर तेरवी करच। वा रे वा। आणि असो पाणी ठोकच वसे मी। हा। कारण ऊच भूको मरो हो। हा। तो ऊ खायलाच काय आपणे? काय ते नी र। कारण ऊ सेवा छ। वा वा। सेवारो फळ ही आजेर। आजेर छ। आओ। वा वा। कारण सेवा ही एक किंमत छ। किंमत छ। हा। वा वा। कारण हा। हे घरदार छोडगी। वेळेर बंधन छ भिया। वा। पाटी। हा। अरे हाव, पण अरे, पण टाइम तो बदल बदल काय? मार टाइम लागेल दादी जो। चालेल, चालेल, चालेल। सीमाबाई हरेश पवार, हा, ये तांडेर सरपंच, हमारे सरपंच बाई सामुती 101 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। कारण साधु संत के, वाह। जिंदगी एक किराए का घर है। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। अरे मौत जब तुझको आवाज देगी, ये घर छोड़ना पड़ेगा। हाँ, घर के बाहर निकलना पड़ेगा। अरे वाह, वाह। आओ, एकदम सदरेन जाणू लागोच भिया। शाबास। कारण, हा, या जीवनेर भरोसो छेनी। छेनी रे। कारण साधु संत के, काया सोने की, सोने की, हा, बार बार नहीं आने की। कितने जन्म आवे जावे, हा, राख उड़ जाए तन की। अरे वाह। कारण, हा, ये भजने सारू म खूप धावपळ धावपळ कीदो महाराज। हा। आओ। हा। अब मार खेतेम चालू छ निंदा, सोयाबीनेम। हा। अन सोयाबीन मोठ वेगी तो? हा। काई? वा। सोयाबीन मोठ वेगी तो निंदा जमच काई? जमेनी। हा मडबा? जमेनी। जमच? जमेनी। जमेनी। वा, वा। पछ म को महेश महाराज म को बलायच। हा। आओ। वा, वा। सुरेश भ्या म को बलायच। शाबास। तार बोडीन केरो। हा। जाणू लागच म को। जाणू लागच। पण तार बोडी मानी कोनी मा। मानी कोनी। मडबा। हा। आओ। वा, वा। मानी कोनी। वा। रिसागी नी? रिसागी। पण मन तो एवढी आहे रे। वा रे वा। रिसाच्या काही हो? हाव नी। छ कोनी मामा? कोनी एवढी दकारो नी। म्हणजे? दकारी नी। कोनी रे? हा, तेर बी रे। पिसार बोलो काही तो। कोनी, कोनी। पिसार काहीच बोलो कोनी। कवा? 5000 लेते जाऊ नी केला को भाई। अरे काय छे? कोनी रे? आओ। हा। पछ? वा। म कला म चालो। आ म कपडा मार मनेती लेंदो। हा? तार मनेती। शेला मार मनेती लेंदो। लेंदो। पण मारो छोरा कानी आवडा कोच। वा, वा। केरो? हा, तारो। मारो म्हणजे मा। तारो काय? हा। हा। अहो, आवडा को छोरा रोई नको माशी। शाबास। आ म को शेला म लेंदो। हाव नी। आओ। कपडा तू लेंदो। कपडा लेंदो। वा। मोबाईल मार हातेती लेंदो म को। वा, वा, वा। पण ये आवडा को छोरा रोज म को। हा। ये परा तो सरी। वा रे वा। वचना काही की रिशम रोज रा। हाव नी। आओ। हा। काही के लागू? वा। ये छोरा तो परातीच कोनी के लागो। वा, वा, वा। और बापेनी कोनी पराती। वा रे बाप रे। हानवच पछ। हाव नी। कारण हा? जाणू लागसेन मरण रे मरण। मौत के साथ किसकी रिश्तेदारी है? वाह। अरे आज इनकी, हाँ, तो कल हमारी बारी है। बारी है। कारण साधु संत केच भिया। वाह, वाह। आओ। हा। पण, हा, मन वाटो, हा। आपण एकदम जायवाळ छा। जरूर। सदरेन मालूम छ बापू। वाह, वाह। पण काही को मारो भजन। हा। जाणू लाग सेन छोडना रे छोडना। कन आया होत परणा। जाणू लाग सेन छोडना रे छोडना। कन आया होत परणा। हा, हमने कनेती प्रेम करेवाळ हमा आदरणीय सुरेश महाराज एर सामुती 51 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। आओ। वा। कारण या जीवनेम किंमत कमातानी जा। जायच। आओ। वा, वा। आणि याडी बाप जे मेहनत करायच। हाय, बेटा सारू। याडी बाप केर सारू? बेटा सारू। मेहनत करायच। बेटा बेटी सारू। बेटा सारू। वा, वा, वा। पण, हा, पण ही लाईट छ। हा। आओ। ही लाईट छ। येन काय करायचं आपण? लाईट। लाईट। वा, वा। पण लाईट केती लागच? हा, लाईन येती। लाईन शिवाय लागी नी महाराज। एक लगा दिने आपण लाईट। हा। वन? One earthing लागी। वन अर्थिंग लागच, जना ऊ लाईट लागच। लागच। वसत? हा? आव लाईट तेच। वा, वा। अर्थिंग तेच। वा, वा। मेन तेच। वा, वा। ये याडी बाप छ। वा रे वा। आणि वजाळो? देवाळ लाईट। लाईट छ। वा, वा। याडी बाप। वा रे वा। कारण, हा, आज पाच बेटी बेटार वजाळो रे। वा रे वा। कारण, हा, ए जाणू लागसे। करताणी छोड दिया तोन। वा, वा, वा। भिकारी रो चाहे धनवान। शाबास। राजा रंक सारखे छ वोन। पण वा। ले जावसेन। हो। ले जावसेन लगा कारण, रे कारण। कराया होत पारण। पण ये मनक्यान असो वाटरोच भिया। वा। म मरूच नी काई को। हा। पण एक दन माटी काई कीदो? वा। अब से के लागो महादेवेर भक्ती करच। करच। विष्णु भगवानेर करच। करच। महेशेर करच म्हणजे। हा। ब्रह्मा विष्णु महेश। म महेश कोनी भेना? हाव। हा। करच के लागो। वा, वा। पण आपण केला वेगळ भक्ती करेरो। आपण केला वेगळो तप मांडेरो। तप मांडेरो। केरो? हा। माटी कीदो। अरे वा। आप माटी गो। हा। जंगले माई। जंगले माई। जंगले माई तप मांड दिनो। तप मांड दिनो। अन केरो मांडो? केरो? येमेर तप मांडो, येमेर। येमेरो। काई? येमेर तप मांडो। हा। वा, वा, वा। डायरेक्ट के लागो कनेक्शन लगारो। वा रे वा। हा। येमेती। येमेती। हा। जान बेसगो। बेसगो। अन बेसे बरोबर। वा। सुरुवात कीदो। कीदो। काई कीदो? काई रे? एम। हा। ब्रह्माय नमः। नमः। कतो एक वेळा। एम ब्रह्माय नमः। एम ब्रह्माय नमः। नमः। एम ब्रह्माय नमः, एम ब्रह्माय नमः करतू करतू यम एवढी। हा। जागो। जागो। अरे बाप रे केला। दचको तू एकदम। दचको नी। हा। अरे बाप रे केला, मग कोईतरी मार भक्त मन बलारोच केला। हा, मग लागो सदर देखो। हा। आओ। हा, हा। पण आंजेला केला आपलो भक्त कोई बनवतो कोनी। कोनी। वा, वा। पहिलोच भक्त छ केला। हा, येन भेट देणूच लागत। येन छोडे छुटे नी। वा, वा, वा। येम डायरेक्ट आओ कोनी वर कन। वर कन। आओ। वा। अन बोलो होती। बोलो। बाप रे केला, तू पहिलो मनक्या दिखारोच केला गो। मार भक्ती करेवाळो। करेवाळो। वा, वा। चाल केला तोन म प्रसन्न छु। छु। आओ। हाव नी। चाल मांगला केला गो। काई चावतो कोण मांग केला गो। अब येन धन मांगले र। हा। धन म्हणजे? हा। पिसा मांगले र। हाव नी। दौलत मांगले र, खेतीबाड़ी मांगले र। मांगले र, घर मांगले र। हा। हाव नी। पच? हा? ई काई कोनी मांगो? ई काई मांगो? काई केला गो? हा? केला गो सदर लोक मरच। मरच। आपणेन केला गो ऊच वात मांगले रो केला। मांगले रो केला गो। एक केला गो यम राजा। हा। पण काई चायनी। काई चायनी। फक्त तू जे जना तू मर, जेन लेन आयची केला। वा। चालू विषय प रवि पवार पोतो ओर सामुती 101 रुपया दान। ओर साथोसाथ राहुल पवार पोतो ओर सामुती सुद्धा 101 रुपया। कैलास राठोड उकडा छे नी? उकडा। ई पोत जमाई, ए पोत जमाई सामुती सुद्धा 51 रुपया। ओर साथोसाथ अर्जुन जाधव पांगरा। पांगरी, पांगरी। पोत जमाई, ओर सामुती सुद्धा 51 रुपया दान म्हणून धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। बराबर। चालू विषय सुरुवात। वा, वा। कारण, हा। ए जाणू लागसेन मरण, जना माटी के लगो। वा। आव यम राजा ओन प्रसन्न वेगो, देख केला गो यम राजा। वा। तू जर आयो केला केनी लेन। हा। आओ। हा। गामेम जर केनी लेन आयो। वा। तो केला फक्त मन अतरा दिसा, दिसा जायरो केला। वा रे वा। ये उच केला म तोन काईच मांगेवाळो। काईच मांगेवाळो छेनी। पण माटी घणो हुशार। हुशार रे नी। आओ। हा, हा। माटी घणो हुशार। घणो हुशार। वा। पछ? हा। आव यमराजा तांडे माई लेन आव। आव। आव एक डोकरी बीमार। हाव नी। काई? एक डोकरी बीमार। मस्त खारी पीरी बिचारी। वा, वा। छिजा पर ओन दवाखाना करन लाय। वा। आओ। वा, वा। गोळी खराबे लाय। वा। आओ। वा रे वा। सदर मस्त व्यवस्था चालू नी। चालू। पण ओन मालम र। हा। आओ। हा, हा। यम जर आयो। आयो तो मन दकावच। मुंडी सामून आयो तो 1 घंटा ले जावच। ले जावच। अन पगे सामून आयो तो हा? आधे घंटा ले जावच। 8 दनेम ले जावच। वा रे वा। आओ। वा। पछ ओन दिखागे। हा? केना? केना? ओन यम दिसागो मुंडी सामुती। हाव नी। ज्यादा ज्यादा केला डोकरी। एक एक घंटा जावच। एक एक घंटा जावच केला। ठीक आहे, घंटा डोकरी चली गी। चली गी। बाप रे, केला हो। बाप घरेवाळ कतरा कोण मारे। मळरे ठोके सत्या। दुसरो डोकरा बी हानू जो। हानू। आओ। हा, हा। डोकरा राय पगे सामुती। आयो। डोकरा केला गो 8 दने माई। हा, जावच। जावच। आठ डोकरा ही चलो गो। 8 दने ठीकच मग। पण लोक कोण माने लगे। बाप रे, भगवानच केला। डोकरा भगवानच वेगो केला गो। वा, वा, वा। पण देख भिया। हा। आओ। हा। मरण ई सदरेन छ। वा। कारण संत एक जागे केच। के? मौत एक सच्चाई है, उसमें कोई ऐब नहीं। हाँ। अरे क्या लेकर जाओगे यारो? हाँ। कफन में कोई नहीं। ऐब नहीं। वा, वा। कारण मौत ई सदरेन टळेवाळ छ। वा, वा। बस वो काई अमरेर पाटोल आयो तो काई? काई? कोनी। का आपण लायचा? कोनी। तो होने तो मोत आयवाळ ती नी। जरूर। डोकरा बुडो हेगो, जगजग वेगो। वेगो। आओ। हा। बाजे पर पडो वेरो। पडो वेरो। आ यम आय लेन। लेन आयो नी वोनच। वोन लेन आयो। आयो। लेन आयो यम। हा। आओ। मुंडी सामू दिगो। हा। की डोकरा कानी आलास कुकडी खाला एवढी। पगे सामू पड जाव। पगे सामू दिगो। हा। की आलास कुकडी खाला मुंडी सामू। मुंडी सामू चल जाव। हानू करतू करतू दी चार दन चालो। चालो। 8 दन चालो। चालो। मिनाभर चालो। वा, वा, वा। यमराजा काई वर पिचो। हा, छोडे नी। वा, वा। पण एक दन काई हेगो। हा। छिचापरेन बाटी देर आय वेळा। वेळा। आओ। वा। आणि येर आलास कुकडी खायेर वेळा एकच वेगी। छिचापर केला डोकरा वेंडो। वेगो। वेंडो वेगो। वेगो। कारण हा? छिचापर एक काई किदो? हा? एक बेटो छाती पर आणि एक बेटो पगे। पगे पर। यमराजा ओतरा माई साथ। वा, वा। जना यमराजान कच, काय रे? हा? ले जारोच, तू कम चुत्या बनायच काय केलागो? हा। कारण संत आसन फेरायची केलागो मन। हा। हा, पण आपण कतराई चुत्या बनाया। भगवान तो भगवान पण ये नी रे। अरे खुदा तेरी लाठी आवाज नहीं देती। हा। वा, वा। मालम पडे ते। वा, वा। कारण, हा, देह हे काळाचे, धन कुबेराचे, इथे मानवाचे काय चालेना। काहीच। अरे वा। कारण हा। हा, वेगळी, वेगळी। हा। लिंबचंदनेरी शीतळ छायामा बेठो सेवा।